भूले बिसरे जिसकी तारीख वगैरह भी ना याद हो, सबका श्राद्ध अमावस में निकले। इसका ऊपर भी किसी ने थोड़ी सी किताब पढ़ ली, तरह तरह के विचार। अक यू भी असलियत सै कि ढोंग है कि झूठ सै। न्यू कह देंगे ना साइंस पुष्टि कर दी ना तर्क। लेकिन साइंस और तर्क पैदा ए बाद में हुए हैं, यू खेल पहले हो लिया। साइंस बालक सै इब्बे, कदे पहुंचेगी जी पहुंचेगी। साइंस ने तो थोड़े साल पहले जो सही बतावैं थे वो मरवाए और दिए। उदाहरण के लिए जुकर न्यू कही जांदे भाई, सूरज चक्कर काटे है धरती के, क्यों दिख्या भी करदा, अक सोए जब न्यू था, और फिर न्यू आ गया। तो न्यू सोचे धरती पर तो हम उड़े ही थे, आड़े घर था, अर यू चक्कर काट के इब न्यू आ गया सवेरे, इब न्यू चलदा चलदा फिर न्यू जा चपेगा। न्यू ही सोचैं थे ना, सूरज चक्कर काटे है, धरती तो खड़ी है। एक दो वैज्ञानिक ने या बताई ना, सूरज खड़्या है, धरती चक्कर काटे। ना भी ले हो सके, मरवा दिए इसे। साइंस का तो यू हाल है, तो साइंस का भरोसा बैठे रहेंगे। और साइंस के पास जो भी हैं साधन, वो बहुत तुच्छ है। इसी तरह तर्क, तर्क की भी सीमा है, दूर तै ही कोनी जावै तर्क। लेकिन इब प्रत्यक्ष कर दिया, हम देखां हां अपने सामने। कल एक अवधेश बहन जी, भोपाल जोन की इंचार्ज, उसने शरीर छोड़ दिया। शरीर छोड़ के सूक्ष्म लोक में गई, उसका भोग लग्या, उड़ै वा प्रकट कर ली। शिव भगवान उड़ै ब्रह्मा बाबा थे वतन में, उन धोरै गई और उसका भोग लगाया, जब वो प्रकट कर ली। और दादी भी पहले गई, उन आड़ै भी बुला ले हैं। जो न्यू कह्या करदे ना, गया उड़ कौन आया उल्टा, इब उल्टे आवैं हैं, लेकिन सब नहीं आ सकते। जिसने अभ्यास कर रखा है, वो दूसरे शरीर में इब भी आ जा। तो यू तमाशा देखना हो तो देखो, जो पुराने हैं वो तो देखे हैं, आज फलाने का भोग लग गया, देख लेगा। मेरा बाप गुजरा, मेरी माँ गुजरी। बाप कोनी मान्या करदा, औरां नै भुका दिया उनकी भुका में आके। लेकिन जब शरीर छोड़्या, मर्या जब, अपनी दीदी वो संदेशी है, तो भोग लगाया जब वो प्रकट कर लिया वतन में। मेरे पिताजी, उड़ै बात हुई, उसने बताया, मैं इब समझ में आई है मेरे, बिल्कुल सही है यो, मैं कोनी समझ पाया, मुँह विरोध करया, बिल्कुल सही है। न्यूए मान, माँ भी कम मान्या करदी, मेरी मानै कोनी, गाम में और किते सत्संग हो, उड़ै डगर जा। लेकिन जब मरी, जब भोग लगाया, जब दीदी ने कहा, माता जी, इब किसा लागे है? जब तो उसका समझ में या भी आ गई, दीदी का नाम पुष्पा है, कैथल। बोले, पुष्पा में इब माता जी रही जाएंगी। क्यों, शरीर था, इतने माता जी थी, मैं तो आत्मा हूँ। तो इस यज्ञ में यू रोज का काम है, झूठ नहीं कह सकते, क्योंकि शिव भगवान का खेल है, उसने कोई झूठ कह नहीं सकता। सत्यम शिवम, बाकी सब झूठ है, शिव सत्य है। क्योंकि बाकी ने इसा सौदा है, किसी ने साहूकार बना दे, थोड़े दिन में वो लुटा लुटू के गरीब होया पाओगा। उसका धन, उसका तन, उसकी शक्तियां धीरे धीरे खत्म कर ले। फिर कितने आपने देखे हों, ब्योंत आले गरीब हो गए, गरीब है वो साहूकार होंदे देखे, यानी परिवर्तनशील है उनके ज्ञान गुण शक्तियां। लेकिन शिव भगवान एक रस है, उसमें परिवर्तन कोनी होंदा, अचल अडोल है। आज भी भरपूर है, कल भी भरपूर था, सदा भरपूर एक रस रहेगा।